अरे बाप रे बाप, हमारा आज पता न चलल ह कि हौ जीजा के फुआ आइल बाड़ी। उहे रहे कि हमारा घरे हमार सास से तनी तो पे चाची बड़की माई कलिका माई आवेली तेकरा को ओझा डाइन कइले बड़ी सन एहे से ही खेलावेले एहे सही करेले। आ हमारा कुछ ना भई रे, हमार लड़की पेट में पड़ रहे नु त हमार तबीयत खराब होखत रही, घर आके हमार फूर देले रहे। ई त सोचत रहे कि एगो पत्तो भाई इनकर घर बर्बाद करे, मगर हम तुल गई रही। हमार सास भलो ना तुला रही, उ त सोचली कि एकरा पर सही में भूत बा, एकरा कैसो अपन पतोहिया के भगा दी। मगर हम अपन नैहर जाके तनले रही कि हां अपन माई बाबू से ऐसे ऐसे करवाई। आखिर भइबे नु कइल, हमार माई बाबू यही घर में ना भेजलन। आज बिया हो गेल बा त सोचत रही कि नैहरों में के सुख करी, देखा उनका घर हम जाके कैसे फोरत तनी, आगे जा तनी उनका घर कन्नेउगा कहमे छोटा की तनी नेम्बो के अचार दिला, उहे बहाना जाई कौन आगे भेटा तैसन। उ त हमरा से बोली ना, हमरा के देखी तब देखा कन कि एक मिलाप हम रहे ना दिन। हमारो नाम ह पुष्पा से। धीरे धीरे कैसे घुस गए का जानल रही हमरा के कोई नहीं खचल। नंद बुची, ए नंद बुची, ए भगवान वहाँ के कहाँ गईनी? हाँ वहाँ के तो इहे ना बाटे, बस खाइनी आ बस चल देनी वहाँ के घूमे। कहा लोग कहबे नुक जाए जीवन की आ बाजारे में छेनवा ले ले आई सुबह बन जाइए तू त ना कोई के ना सुनाई ना। देखा कैसे चल गईनी, अभी तो शादीशुदा हो गईनी, का घूमे के बाटे? वहाँ रही तो दूसरा बार सूट लेके घूमा हो भौजी काहे बड़बड़ाता रू कौन हम टटराता रू टटरा त नहीं है नु करा रउवा के ई सब ना बुझल जी काम धंधा होई कि ना घूमता ने। ए भौजी ई कोनो हमर ससुरा ना नैहर और लड़की आवेली सन त घूमबे फिरली सन। घूमे फिरली सन इतना ना घूम फिर जाला आए बताई रउवा के तो कहां गई रही? बड़की माई घर त गई रहनी, हाथवा दे के बैठा देले हिया। आ भौजी बाड़ी ना बड़की माई के पतो हिया त चाय पानी सब ला के दे देले। कोते अरे अंजू आइल बड़ी कनी कहां रे बड़की माई आइल बनी। बताई म के फोन करत त कितना बोलत तनी कि बाहर और घूमे मत हाँ, जा, जुग जमाना खराब बाटे। तो खाली गुस्साइबे करेलन, गुस्सा आदत औड़ुए गुस्साई के, जब देखो तब बोलते रहेलन। काहे के फोन ना उठा ले तड़ू? आ हे भगवान, आप मर्दा के फोन में ना उठाई? अच्छा भैया तब के उधर के सोचे न तो कहे ना तारा के तार भैया फोन करत रहन। अब उहा के उहा कहलू तो हम सोचे कि उहा के हां रावो एकदम लगदा पागल आइए गइल बई ना। अच्छा ठीक बा भौजी, बोला कोनो काम बड़ुए करे के? हां काम बाड़ू है, कने ने के पैसा ले ली ठीक बा। आ जाए छेनवा ले ले आई सुबह संजय को बन जाई। पहले छेना बाद में ही पहले जाता नहीं गोइठा उतार के ले आवतनी, खिलिया देम टेंशन मत लो, तुरंत ही आवतनी हम। ई बेटीवा न हमार एगो बात ना सुनले, अब कहानी का तक गइली करे का। अब वो तन के हम जाके ना गोइठा पलाट देते, हमार तन को बातें ना सुनले जाए मत सुनी, अपने खाली जिद करे के बाटे। अरे भौजियो ना बोलते रहेली फालतू भी। अरे खाना के अभी कोनो बेरा भइल बड़ुए, अब हमारा आदत हो गइल बा ससुरा में 9-10 बजे खाना बनेला। 10 आई गांव देहात ऐसन हो ना 7 बजे आदमी बनावेला, खालन खा के सूत जाला। गांव में से चोरो टकट घूम के चल गए तब कुम करनी है तो तरे पता ना चली कि का करते हो ना नत बुची? का करते ने भौजी, का करते निखे दिखत बैठा ना। अरे आइल हनी ऐसा लागत है कि मार के भगब बाक ना होनिया साड़ी बेचत रही, उहे देखते देखते आ गइल का बैठी लाइल बड़ू मरद घर से लगता कुर्सी उर्सी का आगे भौजाई के बैठावत रही। मरद तो लगता कि पूछते ना हां मेरा ससुर चलबू तब ना तारा के कुर्सी पर बैठाई। अब तो नैहर हड़ुए, नैहर में जौन बतावन खटिया वाले यहीं बोला पूछत तवन मरद काहे न पूछी। अरे बैठा हो जाई कहनिया हाल भइल बा कि उनकर मरद उनका के नइखन पूछत केमन कहतिया हो। आ कौन हमार घरवा के जांच करे आवत तड़ीसन, ढेर देखत तड़ीसन का कि हमार मरद नहीं के पूछत, हमार मरद नहीं के करत। अरे हमार तो मरद हीरा बवन गौ निहन देवता राम बड़ा जितना माने रंजाना लाना कि कोनो तो मरद उतना मानत जानत ना। ठीक बाटे, नैहर में माई बाप रह साथी के सो जाए या ससुराल में मरद रह तो बराबर बाटे। जानते बाड़ू कि आजकल भाई भौजाई के कर करत तवन का बोला का तो ससुरा से आइलू मिठाइयो ना खियइलू। अरे मिठाई कौन बड़ बा ए भौजी, चलो ना मिठाई तारा के दुनिया भर के तहरा करम में इहे लिखल बा कि भविष्य में तोहरा लिखल बा
दिन रात गोबरे पाथत रहलू कुआर पर हो तो ऐसे दौड़ दौड़ के जा होने खांची में गोबर लेवा रोड पर से देखा जीवा भौजी पाथ कैसे तो कहल गइल बा ना जे काम कइले बा ना तो ओकरा बैठल ना जाला। हम कुंवारे के कूद कूद के काम कइले हई हमरा से ना बैठल जाला। कैसन तोहर भौजाई बिया हो एगो देखा ननद भौजी बाड़ू बा हमर भौजाई के मत कह ठीक नु तू अपन देखा घर ए जी के माने कि आई लो बोले बतिया कि हमरा के फोड़े भांगे आ बेटी अब कह देनी तो तारा मरचाई से लह का धलेला सो ना हमरा से कहला के जरूरत नहीं कि तू अपने घर दुआर देख घर सके ना तार भौजाई तारा के इतना हाची पर के शिकायत क्या हमर करे भौजाई है माइनियन पसलस पल्लस तनी से मारिए दी गोरिया ये दी तो का दिक्कत बड़ुए आ वैसे भी भौजाई माई समान होली सब बतावा ये कहल गइल बा कि घर फूटे तो जवार लूटे हां ये आव तरी कान भरे के कातना काम करतो और हाथ बड़ुए जंगल बड़ुए मशीन जेतने चलेला ओतने बढ़िया रहे ना तो जंग लग जाला आ दिन रात कइले में तो करम ना अपना घरवा देखस ना। चलो गोबर हाली जल्दी कर दे तनी अभी भौजी कहली के जाके सामानो ले आवे के बाद ना लेम तो लगन करी आवे जा तनी बाद में और सब कर दे आके टाइम नहीं खे ये दादा कोई नहीं खेबे जाते आके बैठ जाता नहीं देखो कैसे इनका के लहारा लगा के एगो में दू गई के ना ससुर है लोग अरिया तो देनी ना तो हमारे नाम ना गांव के घर फोरनी भौजाई देखो ए कन्या गोबर पथे का गइल बड़ू हो अरे के हाजी केने बोला तड़ू हो दीदी रहुआ है का जी अरे बैठा है ने रउआ कहताड़ू आ गांव जर में तहार इज्जत चल गला रउआ कहताड़ू कह देम त अभी तुरंत कहब देख कने हम दूसरा के बात ना कहेनी हमनी के एक पीठी जैसा बहिन जैसा हमनी के रहे नी जब तब तारा के कहतानी अरे का हो गल जी आ के मेरे बरर बोर लगन पहले बताई काहे कैसन ननद के रखले बड़ू हो ठठिया काहे के ओने फेंक देबे के आई हे दीदी रहुआ ये कैसे कहते जी अपन बेटी से भी ज्यादा वहां के हम माने नी हां माने लू यही चलते ना देखला होने जाके तारा कह देम त हमार सुनला है तहर बात हमर दम देह में लह जैसन मरचाई जैसन सट गला चुमुक जैसन का सुनला ना भगल होइसे ननद के करे चला हम अपन ननद के कैसे दोनों डायना उठा उठा के धइले रहेनी ओइसे तू चड़का द त तनी शिकायत जाके गांव घर में करतिया हो अरे बताई तब ना का देखो जा अब कहनु त हमार के लगा मत दिया झगड़ा ना जी देखो रहुआ काहे के लगाई हमर मरद के जानबे करले हमर मार के पिठास फाड़ दिहन सुनिहन एने के ओने के बात तो बताई का हो गइल बाटे देखल बानी हमरा के मुंह चलवा में बात करे के ना ये कनी ये चलते कह देला है जाके कह तड़ीनु सनोजवा के माई से कि पहन ले बैसन दोनों एक चूड़ी खरीद ले बैसन तारा तारा के हम खरीद ले बैहो कबो ना ओ हमरा के जाके कहले बिया उ जाके हमरा से कहे लगल है आ का त कहतिया नु हमरा के रख ले भई आजकल कहतनी जाई के अपन नु ससुर आ त कहतड़ी काल चल जी 2 महीना के बाद चल जी 15 दिन के बाद चल जी इनका त ठीके नु बा हमरा के दई बना के घर में रखले बड़ी त ए दीदी देखी अपने मुंह काने सुनले है आई हे कने आ धरती माई से हम कहतनी अपन शीश झुका के हम अपना काने सुन ल हई हम ना सुनती नु तो हम ना कहती समझ जई ह बतावा ये तो दई पिट्टी हुआ कि हम अपन लड़की निहन मार ले रही आई कैसे पीठ पीछे छुरी मारना मारतली हमरा के इहे हउए कने तू ही कि हमरा के अपना संगे लिया गइलू बड़का मार्केट में कि ये दीदी चली नु ए ननद जा तड़ी ओ घरिया कि साड़ी किने के बा 2100 के साड़ी किन के लेलू ना भगलू लात मार के भगावा जतनी हो कने आइल हनी तनी उनका घरवा कहे खाती तनी उहे हमरा से कहे लागल है जाके चुतरा पर बैठ के सुन लागल हनी ठीक बजा तनी तू अब समझिया एक हमनी के तरह जे मिल जुल के हमर बतिया तारा ठीके लागत होई ठीक नु हमर बतिया के तनी ध्यान दीह आई हो दादा बतावा ई बेटीवा के हम अपन लड़की निहन मार ले रही आई कैसे जाके वो घरे कह दिया पहले हम कुछ कहला हूं बानी चूड़ा चूड़ी के बात जहिया से आई ना तहिया से गांव वाले के देखल नहीं थे जा दुकान में ऐसे ही रही तो झगड़ा पे झगड़ा लगावत ऐसा कि तीने रात घूमतिया आ एक जगह आई ना तब आँख फूटा रहत ऐसा कैसे निकलवा दी कैसे भगवा दी का हो भौजी कपारे हाथ धो के काय बैठल है आ गलो ना हमार इज्जत लूट के निक कइले बालू ना अब तो हम कैसन तार इज्जत लूट लेनी तारा पतो बा कि घर भर में कतन तार प्रति हमरा प्रति हमर कान भरत ऐसा उ तो हम अच्छा रही कि ओका के डांट के भगा देनी कहनी मेरा मार से चल जा तू बनू अपन होकाल बैग उठावा आ एजे से चल जा जन कहती तन बात सुन देखा भौजी सही कॉल बना कि सीधवा के मुंह कुकुर चाटे उहे हाल बड़ुए जा के घाव घर में का कहत हमरा को सुनत हो कहा कि ना तो भगवान ही इंसाफ करी हां हमें हमरे जरूरत नहीं के तारा भी दिला बड़ा भगवान के तू आज देखे लगलू ना तोरे का पापा लइके नहीं मान ले जा से निमर से बैग निकल जा ठीक बना ए तारा घर में रहे के नहीं के हां
घर में इज्जत सम्मान रहेला महतारी ना भाई भर। हां जा एजी तारे का हम अपना बेटी निर्मल रहे एकरा के तू कहला पर ना इतना बोला तारू ना एक दिन बहुत पछताई हम तो जाते बन। हां जा तारे के पास टाइम लगता तू हमर लायकी होई के हो ना बाप रे हाय टाइम देख हम कर के लायकी नहीं ना मरले रही एकदम पाल पस के सियान कइले रही आज हमरा कैसे गांव घर में जाके शिकायत हमर करताली अब तू आज आ जालू चल जाओ नहीं बतावा ना देख हम कबे के सोचत नहीं ना कि एकनी के चाय बना के हमरा के देह सनी कहे के चाय बनाव तड़ीसन 1 घंटा से पहले ककन छोड़ाव तड़ीसन कॉल पे अब बोलम तो कैसन कि दीदी बोलते बनी हां तनी से एगो बतिया हमर नो कड़ा बजे में बोल देते तकनी के दुख लाग जाता अभी तक आगा ना खिसन बहर ले न चूल्हा चकी कइले बड़ी सन अब खाना कब बन नहीं हसन गइल बैसन नहाए त 1 घंटा से नहाते सन अब बुझाते रही कि एकनी के नहा के लिकरिया जल्दी साड़ी उड़ी पहनी हरसन बाहर देते यहाँ से काम तो हमारे जिम्मे रहबे करेला बनहिया सना कब बजे खिया के काम को भेजत सन एगो होकर लइका लइकी बड़ा सन उठते उठते तू ए बड़की मम्मी दाना तनी नमक का तेल ओकनी के अब देत रह ई ना बुझला कि हां लइका लइकी बाबा सन चाहे तनी बना देम त दूध को रोटी ओही में बोर बोर के खा ली हसन ये दीदी जल्दी कर ही ना तो दीदी लागो मानसा है देखा छोड़ को तू बराबर कर लगला हम तैयार रकम तभी नहीं जाइम हो अब हम देखत हन दीदी के जरूरत तैयार होता नहीं लेकिन दीदी ना सोचे हम सोचम कि नहा धोआ के हम को घंटा में मेकअप करते सर। अरे तो हर आदत बड़ी खराब है समझ लो तू हमारे संगवे जाइबू पीछे पीछे लगा कि तार हमें बड़ा दौरा दे तैसे अब तू तन की जाके काम ना कर सकेलू ऐसा बात नहीं के दीदी प्रेम रौरा से ज्यादा बा ऐसे रौरे पीछे पीछे चली ना ठीक बा हम जाते हैं देखो नहीं दीदी का कहते हैं ठीक बा जा जब ले ना कुछ काम देना करब न तो हमारे पीछे पीछे लगा रही हूं ए दीदी चले तनी हाई कर दी हाउ कर दी आइल बारी लगता है इनका कुछ बुझाते हो जाते नहीं खे कि हाई से झटपटा काम धंधा क के आ रख होक दी है अब सुबह ही कह लगता कि रोटी रोटी सेक दहो तो आके हे जा कबे के बैठल बल तैयार हो गए नहा धो के जा बैठल तोहरे लइका लइके भूख है सन आ जाए के बकन के पढ़े ये दीदी का बनी हुआ के ठेकानी हमारा से पूछलिए ई ना समझलिए कि हाँ घर में बानी नु कि का बनी का आदमी खालन चली तनी हम जातनी तनी खरिया खुलैले बन देख ली चलो खसिया दे दे तनी तनी से खा ली आ दीदी आई सातनी झूठ मूठ के अरे काम काम होई ना जरूरी बा कौन कोइन के कोटनी का हो का हो गल कहतनी के सच्ची कहल बा कि कोइला के ने की नहीं खे जे नइखे करत ना ओ करे ने की बड़वे आखिर हुआ का किलो बतावा दीदी बोलत रहनी हां अब रौरे साथे साथे हम डटा तनी ना बोली दीदी तनिका गुस्साते रहनी और ठीक कहतनी अब सास नहीं की तो बड़ दीदी बानी अरे उहे माई दखल न बाड़ी उहे ना सास को चाहत ककरा सुबह उठ जाकर लेट हो गइल का जान बेकर बर्तन तमाजे में लेट हो सूत जाता नहीं जा घर के लक्ष्मी ना सुत रहेली 12 बजे से जितने सुबह हमने के उठ के नहा धोआ के पूजा पाठ क के सारा काम बढ़ा देवल जी ना तो एक शब्द केहू बोले वाला ना होई ना कोई बोली ठीक है कहता छोट को ठीक बा दीदी रौरे जाई हो जी गया धइले बड़वे अच्छा ठीक बा कौन सब्जी काटने को न कटले अभी ना ना ओकरे के काटे दी रौरा हम एकरे के ठीक बा जाके काट दे हां देखो ना खाली अरे बड़ बड़ी हमरे के समझावे के चाहिए तो उल्टा हमरे से समझावे के पड़ता और छोट बहन समझाइती कि हई कर हौ कर हइसे करे के बा हइसे करे के बा ना खाली खीस बढ़ुए बोले खातिर हाँ गलती तो हम करते बानी इनकर देखा इसकी पीछे पीछे चलत नहीं आई 10 घंटा मेकअप करते तो हम देखा इसकी 10 घंटा ले अब 4 बजे भोरे सुबह उठ के सारा काम कर दे फिर तो दीदी हमरा कबो बोलबे ना कर देखो ना ई काम करे लगे लिया नु तो एकदम सूर्या जलिया कामे में अब एने ता कहूं नहीं खेवा सही में टमाटर ला लिया कहां दीदी हां अब सारा काम कर देले बनी अब एको काम बाकी नहीं खे अब जमन भी काम बढ़ुए ना रात के करे वाला काम बढ़ुए मिल के कइला हो जा कि कहीं आदमी अबे भी मिल के कइले ना छोट को हां हां मिल के कोई चला ठीक बा एकरे से त हम खुश रहे नी तनी हमर कहनी ना कि शाम के ना भैया जी के भेज के आ टमाटर नहीं खे टमाटर प्याज लहसुन आ हरा सब्जी कह देम लावे के आ टमाटर रहत त छोट को त कहत कि मुसवा त खा जेता रख देता जा थुइया में डकचिया में हो जा थुइया भिरी
ये दीदी मुस खा जाई तो टमाटर फिर से नहीं आई। का हो जाई कपड़ा एकदम देखो तू महंगा दीदी कपड़ा टमाटर कुतरिया दे भइल तो बा। वसन त कपड़ा नहीं खरीदाते। दीदी रहो ना समझे के ना चाहिए देखो तो इतना महंगा टमाटर हो गइल बाटे हां। अच्छा कोनो बात नहीं खे ये देखो, दीदी हाँ। कहनी न कि देखी ना हो बगलिया में के आई रहली हो मांगो तो ई पैसा आटा तब का कही हम ना देनी हो कहनी कि ना दीदी नहीं हाँ। कौन मांगत रहे सनो जो पुकार है। हां उनका ना होई के उगे होई हन। ना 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 न दिह जा कैसे कि बाप रे बाप हमनी घर के लेके रहे फुलावे वाला हो हई खोदे वाला खोदनिया ऊ अपना घरे रख ले बिया गइनी हम कहनी कि देखा हमार टीक हटे ई हमार हटे ओकरा पर टीक लगइले रही नंदी छोटकी लगइले ए रही दीदी, बहाना क देलस। उहे हां ओकरा के घर में हेले मत दिह जा हम ना रहनी तबे ऊ आवे लिया। ए दीदी ना केहू के लो ना केहू के दो अब जमाना नहीं खे लेन देन हाँ, के ठीक है कहता अपन खाएम नूने रोटी रही नूने रोटी खाएम दूसरा भी का हाथ पसारे जाए जरूरी नहीं खे मांगे के हम अब ती अहन मांगे तो हम सब माना कर दे कि ना लेम ना देम अपना घरे बनल रह। हाँ तो देखा दुनिया जानी पर दुनिया जानी पर हम कहीं जानी नैहर होखे चाहे कहीं होखे बहरी होखे खेते बधारे होखे दुनिया जानी पर घर सब के जानी छोड़ छाड़ हाँ, के ये तो ठीक इना बात कि है। अब बिलवा दिया जब दुनिया जानी के हाथ में बाटे। ठीक भाई ना, दीदी अब जाता नहीं तनी सा दीदी के लइकवा ना लैटरिन कोइले बवे सब कपड़ा सही धइले जा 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 जल्दी जा ये करा तो सब बर्बाद ना दीदी हम कर देता नहीं।